तो आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके ऑर्केस्ट्रा और डीजे में बजे वाला मीटर। बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बनी। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गा देतानी, गाना एकदम गर्दा करी भैया। देखिए मुखड़ा कैसे बटे कि बड़ी सुतार से बारू भेटाइल आ कैले जिया तू बारू घवाहिल ए करे जा। बड़ी सुतार से बारू भेटाइल कैले जिया तू बारू घवाहिल भइल बा मन पानी पानी चिखा दहई कम सिन जवानी। भइल बा मन पानी पानी चिखा दहई कम सिन जवानी। तो भैया अगर मुखड़ा पसंद बा और फुल गीत लिखवावे के चाहतनी तो कॉन्टैक्ट नंबर डिस्क्रिप्शन में बा, बेहिचक रुआ फ़ोन कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। वीडियो पसंद आई तो लाइक करब, कमेंट करब, चैनल पर पहली बार हो तो सब्सक्राइब कर ले।